जोहार नमस्कार। आज कर ई वीडियो माने हमरे करम पूजा कर कहनीटा सुनब are संगे संगे जानब जे करम पूजा कौन कौन एरिया मानाल जाइला, कैसे ले मानाल जाइला, इटाक मोटामोटी जानकारी हासिल करब। तो चला बिना देरी करी के आज कर वीडियोटा शुरू करब। तो करम पूजा खास करी के पूर्वी मध्य भारत एक आदिवासी राय मानातला। पूर्वी मध्य भारत कहे के मतलब कि ना, जैसन झारखंड अले, मध्य प्रदेश, छत्तीसगढ़, पश्चिम बंगाल, उड़ीसा और किछु बिहार के लोगों मानात। तो यहाँ के लोग कर्मा पूजा बहुत धूमधाम से मानात। इटा खाली आदिवासी लोग ही नहीं मानात, बल्कि अखर संगे आसे पासे जे लोग ला रहतला मूलवासी ओराও इटा कर्मा पूजा धूमधाम से मानातला। करम पूजा मनाया जे प्रमुख जनजाति है तुटा माने उरांव, मुंडा और कुर्मी जात कर लोग, मध्य प्रदेश से बैगा, गोंड और भूया जात कर लोग करम पूजा के धूमधाम से मनाती। करम पूजा किना कि एक प्राकृतिक उत्सव है कि और इटा माने भाई बहन कर पवित्र प्यार करो एक त्योहार मानल जाइला। तो तारपर हमरा देखब जे करम पूजाटा कबे और कैसे ले मानाल जाइला। तो करम पूजा भादो महीना कर एकादशी कर दिन करम पूजा मानाल जाइला। और इटा कर उद्देश्य जे मेन उद्देश्य है कि जे भाई बहन कर एक तो प्यार है कि दूसरा जे माने खेती बाड़ी बढ़िया से धान खेते जे धान लागल रहिले उटा रोपाई कर बादे ही परबटा मानाल जाइला। तो एक तरह से प्रकृति के धन्यवाद देखते हैं परबटा मानाल जाइला। जे बढ़िया वर्षा हेले या रोपाई हेले उटाकते हैं भगवान के धन्यवाद। तो ई परबटा एबार जानब जे कैसे ले मानाल जाइले। करम परबटा गांव कर सब भाई बहन मिली जुली के मनातला। गाँवे जितना उपासिया रहतला नदी माने नहाए जातला और माने किना करत बांसे टोकी लेके नदी जातला, रुआले बाली भरी के आनतला और घर आनगा गिला कर लिपाई पुताई करल जाइले। और जे बालू टोकरीटा जे बालू भरल रहिले उटा माने 7 प्रकार कर अन्न हुआ देल जाइले। 7 प्रकार कर अन्न जैसन जौ हले, गेहूं हले, फिर जनार, बुट, कुर्थी, सेरकम 7 प्रकार अन्न बालाटे हाल बालाटे डालल माने डालल जाइले। और ओटा 4-5 दिने हुआले अंकुर बाढ़ा जाइले। और अन्नटा डालल बादे किना करल जाइले एटाके 7 दिन तक पानी पाटाल जाइले। और ई दौरान माने किना करतला जे लड़की जे बेटी छुआला उपासिया रहतला ओकरे बहुत सादा भोजन ग्रहण करतला, मांस मछली एमाइन पूर्णतः बंद रहिला। तो एटा मोटामोटी करम कर नेक जग एरकम हईले। और 7 दिन परे जेदिन भादर कर एकादशी पहुंचैले सेई दिन करम पूजा राइते करल जाइले, नाच गाना और संगे संगे एकटा कहानी सुनाल जाइले। तो चला कहानीटा शुरू करब। तो बहुत पुरना जमाना कर बात है कि एकटा गाँवे ननका और ननकी नामे बूढ़ा बूढ़ी रहत रहत। ओरा कर बेजाइन बछर बिहार करल हेलेन, तारपरो छुआ पुता नहीं हेर रहथिन। तो किना करला ओरा करम राजा कर पूजा करला और मन्नत मांगले थिन। तो ओरा कर 7टा छुआ हेलथिन। उ 7टा छुआ माने 2 लोग कर नाम रहेन कर्मा और धर्मा। ये जे कर्मा और धर्मा दुई गड़े एरा को छुआ रथिन, एहे गिलाई ई कहानीटा कर मुख्य पात्र हेकल। कर्मा और धर्मा खुशी पूर्वक अपन गृहस्थ जीवन बिताइत रहत। तो किना हले 1 साल बहुत बड़े अकाल पड़ले, गांव में भीषण अकाल पड़ी गई। तो गांव कर लोग कर भुखमरी कर स्थिति आ गेले। सही कारण अपन परिवार पर भरण पोषण कैसे ले करब सेटा सोच विचार करे बदल बादे किना करला कर्मा धर्मा दोसर जायगा माने विदेश काम करे खातिर चली गेला। हुआ बढ़िया काम पाला और अच्छा खासा पैसा कमाई है लागलेन। बहुत दिन घर ले दूर रहल कर कारण ओकर किना हलेन जे अपन घर घार परिवार कर याद आए लगलेन, अपन छुआ पुता के याद आए लगलेन। तो किना करला दियो भाइया सोच विचार करला जे नहीं बेजाइन दिन ले एबार घार चलल जाओ। तो ओरा किना करला जहाँ विदेश ले पैदल चली दल थी अपन घर बाटे। बहुत दिन तक जंगल झाड़ माने चले के कारण ओरा बहुत बेसी थकी गेल रहत। तखन ओरा किना करला एकटा जायगा माने आराम करे कर निर्णय लेला आर एकटा करम गाछ कर फेड़े दियो भाई बसी गेला। आर बसले बसले किना हलेन ओरा कर माने हल्का ढनगला। तो ढनगते ढनगते किना हले जे धर्मा जे बड़े भाई रहे ओकर मन माने लघु शंका कर इच्छा हले, माने लघु शंका माने पेशाब करे कर इच्छा हले। तो ऋचिक धुर झुड़ बाटे लघु शंका करे गेल। तो अपन भाई के देखले जे ऋचिक धुर गेल है तखन कर्मा कर मने ऋचिक लालच आ गेली आरो किना करला कर्माय धर्मा कर थैला टाले किछु पैसा के बाहरा ले आर अपन थैला माने डाली देले। ये बातटा कर्मा अनजान रहे भला अपन वो भाईटा के किना शक करते। वो आराम से निदाल कोनो टा खोजबीन कोनो नहीं करलाक जे मोर पैसा हेजा ले न किना करले। तो फिर दियो भाई अपन अपन रास्ता माने आगू बढ़ी गेला, माने दियो संगे ही बढ़ला। Are बहुत दिन है गेले लेकिन एखनो तक ओरा गांव पहुँचे नहीं पारले। तो ओरा किना करला जखन बेसिए थकी गेला से डहर चला लग के कही पठा लेथिन जे हमरा फानला गाँव आई हो। तो के मदद खातिर दुई चार लोग के पठा देहन, गोरु गाड़ी लेके चाहे जे कोनो लेके पठा देहन। तो ई संदेश भेजाल परो किना हले जे केउ लोग ओरा के ले खातिर नहीं आला। सहीखन कर्मा बहुत रागे है लागल, पूरा रागे है लागल। और लेकिन धर्मा कोनो रागे नहीं है, आराम से धीरे धीरे चलले चलले जाय से है। किछु देरी बादे दियो भाई गांव पहुंची गेला। तो ओरा देखला जे सब लोग करम राजा कर पूजा पाठ माने व्यवस्था है। ई सब ला देखी के कर्मा बहुत रागे है, रागे के किना करलाक जे करम डायरेक्ट गाड़ले रहत करम पूजा करे खातिर वो डायरेक्ट के उखना के फेंकी देली। Are गांव वाला के गायर दे लगलन जे तोरा ई सब किना करी हला जे एक डायर के पूजा करे लागल हो, हमरे इतना दिन माने गांव ले दूरे रहली हो, विदेश ले काम करी के आई होला, के हमरा के कोनो पूछी हला तक नहीं, कोनो ध्यान नहीं देले हन। ऐसा कही के अपन गांव वाला और अपन घारे लोग के गायर दे लगले थिन। माने कर्मा ही कामटा करलाक, धर्मा तो चुपचाप रहे। तो तारपरे किना है लगले कर्मा कर धन माने धीरे धीरे कमी आए लगली। कर्मा माने जितना धन दौलत विदेश ले कमार रहे धीरे धीरे ओकर सब खत्म है लगली। आ धीरे धीरे कर्मा एकदम कंगाल है गेल। ओकर खेत माने जे उपज होइत रहे धान धो रहे माने are खेती बाड़ी करैत रहे उगला फसल है एकदम बंद है गेली। ओकर गाय कम दूध दे लगले ठीक are ओकर परिवार चलाना मुश्किल है लगले यार किने। तार बदल लेकिन धर्मा कर एकर उल्टा होइत रहे। धर्मा बहुत ओकर खेती बाड़ी बढ़िया से मेहनत करे के करैत रहे are ओकर प्रगति दिन दुनी रात चौगनी है लगली। ओहे देखले जे अपन भाई कर्मा माने कंगाल है लागल है, एकर तो खाए पिए के नहीं जुटैला। तो सोचलाक जे मैं अपन भाई के किछु मदद करी are एहे सोची के वो किना करलाक जे कर्मा are ओकर बहू के अपन खेत माने काम करे खातिर डाकलेन। तो कर्मा धर are ओकर बहू धर्मा कर खेत माने काम करे चली गेला। तो कर्मा देखे जे धर्मा कर खेत माने तो एकदम धान पूरा लहलहाए लागल है, बहुत बढ़िया धान है लागल है। तो इटा देखी के कर्मा कर मन माने ईर्ष्या जलन है लगली are सोचे लगला कि कर कैसे लेला मोर तो धाने नहीं है। एहे सोची के राइते किना करला खुखड़ी डाके उठी के कर्मा खेत चली गेल धर्मा कर are सब धान के उखनाए के फेंके लगली। तो हे जखन धान ला उखना के फेंके लागैत रही, तो आकाश ले एकटा आवाज अली, आकाशवाणी हेली, माने जे कोनो देवी माय कहे पारी चाहे आकाशवाणी हेली जे हे मूर्ख, तो इला किना करे लागल ही? लगे क्षति करी के तोर किना फायदा हेतो? लगे भलाई करे सोचे। तो এটা শুনিকে কর্মা একদম डराय गेल आर आकाशवाणी जे सोचलक कोनो देवी माय की, आर ओके माफी मांगे लागली। आरो किना करे लागलक, अपन जे गलत गलत काम करले लागलक। आ रहे आकाशवाणी के समय ओके बताल गेलै जे तोय करम डायर जे उखना के फेंकर रहिस, एहाटा तोर दुर्गतिकर कारण हेको। সেইখন কর্মা मने मन बहुत पछताए लागल आर देवी माय के माफी मांगे लागले आर कहले जे हे my, मोके बाँचाले ई पापटाले, पाप are कैसे ले इटा ले बाँचम कही के এটা उपाय बताओ कहे लागली। সেইখন देवी माय आकाशवाणी बताले ओके जे तोय करम डायर कर विधि विधान पूर्वक बढ़िया से पूजा पाठ करे, तोर सब किछु सुधार हेतो। तो সেইখন কর্মা किना करलक are Devi my okay किना सलाह देली जे भादर महीना कर शुक्ल पक्ष एकादशी कर दिन करम डायर कर पूजा करे। সেইখন कर्मा करम डायर कर तलाश माने घर ले बाहर आ गेल आर चलते चलते बहुत दूर गेल, लेकिन वो करम डायर एखन तक नहीं पालक। Are मने काफी कुछ भटकल, लेकिन एकोटा करम गाछ देखे नहीं पालक। Are पूछते पूछते आगू बाटे बढ़ले गेल। चलते चलते किना हली कर्मा तो थकी गेल। भादर मासे गरमे चलले, भूखे प्यासे थकना ही है, तो ओकर मन पानी प्यासो लागे लागले। तो देखलक जे बगल में एकटा तालाब है, तो हुआ पानी पी लेम सोचलक। तो जैसे ही बांधे पानी टाइम हाथ लगालक, तो देखलक हुआ पानी टा एकदम पोका भरी गेल है। तो ओकरा देखी के ओकर मन खराब हो गेली are पानी टा एक ढक मुँहे ले नहीं पारलक और आगू बाटे बढ़ी गेल। तो आगू बाटे बढ़ते बढ़ते कर्माए देखे पाए একটা डुमेर गाछ। तो डुमेर गाछटा बेजाइन फर फरल रह, तो सोचलक डुमेर कर फर माने खाए ली हन। ए सोची के गाछ चढ़ल, तो डुमेर फल तोरे लागलिन, तो देखे सुमा जे डुमेर माहनौ पोका भरी गेला। तो ओटा इतना पक्का गाछ गाछा कला जे ओटा खाए लायक नहीं रही। तो এরকমই ডুমেরও খাই নি পারলেন, পানিও নি পিয়ে পারলাক। তো আঘু বাটে দেখে আগ বাড়তে বাড়তে একটা গোয়ালাকে দেখে পারলি। तो गोवालाए अपन गाय के दूध दुहैत रही, तो भूखे प्यास से रहे। तो कर्मा सोचलक जे गोवाला के मैं दूध मांगी के पी लेबे। तो देखे जे गाय कर थन माने दूध ना बढ़ाए के हुआले खून बढ़ाए लागल है। तो फिर कर्मा कर माने निराशा हाथ लागले। सेखन फिर आगू बाटे बढ़लक, तो देखे पाइले একটি बूढ़ी के, একটি बूढ़ी ढेकी माने चिउरा कुटे लागल है। तो चिउराटा कुटेल देखी के सोचलक जे ई बूढ़ी टिके मैं चिउराटा मागे are अपन पेट भरम। तो ढेकी पास पहुंचल are बूढ़ी के मागे माने चिउराटा देखे, तो चिउराटा देखे जे हुआ चिउरा नहीं कुटेल इहा है बढ़ाई ले के हुआ भूसाई बढ़ाए लागल है। धानटा कुटे तो बूढ़ी तो हुआ भूसाई बढ़ाए लागल है। तो फिर परेशान है गेल भूखे प्यासे, सहीखन किना करता। फिर आगू बाटे धीरे धीरे उसने बढ़े लागल। तार बादे पता चल तो करम डायर तो ये आसपास नहीं, करम डायर आने हैं सात समुंदर पार जाए हते। किछु दूर जाए के बादे एक मगरमाछ के देखे पाली। तो सोचलक जे मगरमाछ ठीक पीठ माने मैं चढ़ी के आराम से समुंदर पार है जाम। तो पास पहुंचे के वो सोचलक जे मगरमच्छ के मैं मदद मांगबी। तो देखिस जे मगरमच्छ एकदम हुआ पानी कर कमी और एकदम रोगी है के वो छटपटाए लागल है। वो एकदम जे कोनो एक डेक मगरमच्छटा चले नहीं पारे। सेखन कर्मा एकदम थकी हारी के उठिन मुड़े हाथ लेके बसी गेल। तो बसल ओके बसल देखिए के पेछु बाटे जेतना लोग जो भेटार रहे सब लोग ओकर पास आए गेल थी आर सभे पूछे लगले थी जे तोय कहाँ जाइसला, किना करे जाइसला। तो वही बतालेन जे मैं करम डाइर कर तलाश आही, मैं एरकम एरकम একটা गलती करले रहो जे करम डाइर के उखना फेंकले रहे तो मोर बहुत स्थिति खराब है। तो इटा सुनी के सभे लोगे अपन अपन समस्या के बताले थी। सब कर सभे लोगे किछु ना किछु गलती कर रहत, ସେଇଟା फल पाइत रहत। तो सभे लोगे विनती करले थी कछुआ के जे तय हमरा के मदद करे आर हमरा के सात समुंदर पार लेले जाही कर्मा के आर हुआ ले करम डाइर आनता। तो कछुआ राजी है, सब लोग के देखलेन जे परेशान हाथ से दया देखी के कछुआ राजी है गेल आर कर्मा के अपन पीठ माने बसाए के किछु देरी बसल बादे कछुआ आराम से कर्मा के सात समुंदर पार करी देले। आर समुंदर पार हेलार किछु हिंदे हिंदे बने झाड़े देखलाक तो करम गाछो देखे पाल। तो कर्मा कर खुशी कर ठिकाना नहीं रहले आर एकटा करम डाइर के काटी के आने लगले। तो करम डारी आनेत आनेत के सब जितना जे समस्या रहे ओकर कारण कर के धीरे धीरे पता चले लगले। तो घूरेत के सबले पहलू मगरमच्छ संग मिलल। तो मगरमच्छ कर पानी के कमी और रवि है कारण बताले जे मगरमच्छ किना करले रहे जे करम बरती एक लोग के नदी नहाय करम माने ओके खाले रहे तो हेटा पाप हो गेला कर रहे। फिर आगू बढ़ित बढ़ित वो बुढ़िया टिके भेटाली जे चिवरा कुटित रही। तो चिवरा कुटे या बूढ़ी पूछले है बेटा मोर किना पाप करले हो जे मोर चिवरा धान कुटले भूसाई बढ़ाइले। सहीखन कर्मा बताले जे तय करमवर्ती जे लग रहत ओरा के तय माने भूसा मेसाल चिवरा बेचैत रहथिन, सही तय तोके करम राजाए सजा दे लगल हो। तो साफ सुथरा तोके बेचना चाहिए प्रसाद माने उटा यह व्यवहार है। फिर एरकम बूढ़ी के बताली। तार बादे फिर आगू बाटे बढ़ल तो फिर ग्वाला भेटाली। तो ग्वाला को ओकर अपराध टा बताली जे ग्वाला ओकर किना पाप रहे किना गलती करले रहे। तो ग्वाला किना करत रहे जे करमवर्ती रा जरा दूध किने जाइत रह तो किना करे ग्वाला दूध माने पानी मिसाए के बेचे लागित रहे। तो ओहेटा कारणे करम राजा ओके शराब देले रही जे ओकर गाये दूध कर बदल खून देत रहथिन। ओकर बादे कर्मा डुमेर गाछ कर मालिक संग मिलल। तो डुमेर गाछे मालिक के किना पाप करले रहे तो जितना जे डहर चला लोग चलत रह तोरा के उ फल खाए खातिर मना करत रहिन, गाली गलौज करत रहिन, से ते डुमेर गाछे ओकर पोका पड़त रही। सबले आखिर महन बांध मालिक संग कर्मा मिलल। कर्माए ओके बताले जे तोर नदी पानीटा खराब काहे होला। तो वो किना करत रहिन जे करमवर्ती और उपासी लोग के हुआ नहाए धोए पानी पिए खातिर मना करत रहिन, सही ते हुआ ओकर बांध माने कीड़ा लागत रही। तो ये सब अपन सब कर अपन गलती कर एहसास हेलेन आर সেইখন सब लोग किना करला कर्मा संगे संगे ओकर गांव चली गेला आर बड़ा धूमधाम से करम राजा कर पूजा पाठ करला। तो पूजा पाठ करल बादे सबकर जीवन माने धीरे धीरे परिवर्तन आए लगलिन आर सबकर जे समस्या रहेन धीरे धीरे माने समाप्त हे लगलिन। ई कहानी ले हमरे किना शिक्षा पाई होला जे हमेशा जे अच्छा काम करने वाला लोग रहे सकर संग भगवान अच्छा करेले और खराब और ईर्ष्यालु लोग कर हमेशा माने ओकर खराब परिणाम करे। तो आजकर कहानी एतने। उम्मीद करी होला आजकर कहानीटा पसंद आवले तन और सबकर करम पूजा कर बहुत बहुत बधाई और शुभकामना। सब धूमधाम से कर्म पूजा मनावा। धन्यवाद।